तारा सुना भाई हमार हटे रंगदा ओकरा से डरेला जेला जवा फिर के हो न दोहरे सोटे रे सुना जिला के जवान रंगदार हटे रे उहो ठाकुरहान जी के सार हटे रे दुनिया ला भाले खून खार हटे रे उहो ठाकुरहान जी के सार हटे रे जिला के जवान रंगदार हटे रे सार हटे रे उहो ठाकुरहान जी के सार हटे रे ढेरों तारा काम हो जाई तमाम ठाकुर जी से बढ़ कौन बात है जान। अच्छा जी इहो बात बा सुने तो हो जाए तोरो जियल हराम ठाकुर जी के भीड़ नहीं टिक पाई जान हमर भाई के पावर ना घोटे रे जिला के जवान रंगदार हटे रे उहो ठाकुरहान जी के सार हटे रे दुनिया ला भाले खून खार हटे रे उहो ठाकुरहान जी के सार हटे रे जिला के जवान रंगदार हटे रे सार हटे रे लक्ष्मी स्टूडियो आरा ऑफर में केहू के ना बात सहेला ठाकुर जी के हितवा बाहुन कहेला अपन मुंह ना देखो हां बाहुन कहेला साथे वो कर बॉडीगार्ड रहेला रोशन रवि कहां तक के कहल करेला और शासन से पीछे ना हटे रे सुना जिला के जवान रंगदार हटे रे उहो ठाकुरहान जी के सार हटे रे दुनिया ला भाले खून खार हटे रे उहो ठाकुरहान जी के सार